برسات انعامن جي ٿئي ٿي جت کلن لفافا بند. دمادم زن، دمادم زن، دمادم زن. السلام عليڪم گهر ۾ ويٺل ناظرين توهان کي به سلام. خوش آهيو، چاڪ آهيو، چڱا آهيو، ڀلا آهيو. I hope ته توهان بلڪل ٺيڪ ٺاڪ هوندو. ۽ دمادم سنڌ ۾ رجسٽريشن ڪرائڻ جي لاء اسان جو ٽيليفون نمبر اسڪرين تي موجود آهي. هاڻي ئي نمبر ڊائل ڪيو، پنهنجو ميسيج ۽ پنهنجي جيڪا چوندا آهن تفصيلات اها ميسيج جي ٿرو موڪليو، توهان کي پاڻ ئي ڪانٽيڪٽ ڪيو ويندو. سو توهان کي به ڀليڪار، welcome. ڪهڙا حال آهن توهان جا؟ توهان خوش آهيو؟ سڀ سيٽ؟ ڪيترا ماڻهو اردو اسپيڪنگ آهن هٿ مٿي کڻي ٻڌائين. اڇا ڪيترا سنڌي اسپيڪنگ آهن اهي تاڙيون وڄائي ٻڌائين. چلو شاباش زبردست، توهان سڀني کي ڀليڪار دمادم سنڌ ۾. بينش تم ڪيسي هو؟ ٺيڪ هو؟ هلو دوست سليم، آشان. ۽ اڄ اسان جي ٽيم ۾ جيڪو آهي سو زبردست اسان جو هڪڙو آرٽسٽ ۽ زبردست منهنجو پراڻو ساٿي جنهن جوائن ڪيو آهي اسان کي، سو ان جي لاء اسان وارم welcome ڪنداسين ان کي ۽ اسان زور سان تاڙيون وڄائي ان کي welcome ڪنداسين. ۽ اسان جو پيارو ميوزيشن جنهن جي لاء مان ضرور چوندم دبئي هجي، پاڪستان هجي، ملائيشيا هجي، انٽرنيشنل موسيقار آهي اسان جو شوبي ڀائي. ته شوبي ڀائي جي لاء زوردار تاڙيون ٿي وڃن. Welcome شوبي ڀائي، اجي آپ کو بي welcome, توفيق ڀائي آپ کو بي خوش آمديد، ڀليڪار. ساري ڪيمرا مين توهان کي به ڀليڪار. سو خير جي welcome programme جو آغاز ٿا ڪيون. پروگرام جو آغاز ڪندا آهيون اسان پنهنجي اسپانسرز سان. ته اسپانسرز جي لاء زوردار تاڙيون ٿي وڃن ڀائي. اوڪي جي، ته پانڊا ڪيميڪل اسان سان گڏ آهي جي، خوشبو ۽ صفائي گڏ گڏ پانڊا ڪيميڪلز. پانڊا ڪيميڪل جي لاء زوردار تاڙيون. وقار بلڊرس اينڊ ڊولپرس اسان سان گڏ آهن جي، وقار نام هي بلندي ڪا، وقار بلڊر جي لاء زوردار تاڙيون. نيلسن پينٽس رنگ زندگي ڪا، نيلسن پينٽس جي لاء تاڙيون هجن ڀئي. اينيڪس اب هر ڪام آسان اينيڪس سي، اينيڪس وارن جي لاء زوردار تاڙيون ٿي وڃن. جي ايف ايس بلڊرس اينڊ developers اسان سان گڏ آهن جي، جي ايف ايس بلڊرس جي لاء به زوردار تاڙيون ٿي وڃن. ۽ ان سان گڏ گڏ ڪوئز جوس آهي جي، پاڪستان ڪا نمبر ون برانڊ ڪوئز آئس ڪريم شربت بناني والي ڪمپني ڪا نيا اور بهترين قسم ڪا ڪولا مارڪيٽ ۾ آ گيا هي، ڪولا ڇا گيا هي، ڪولا ڪوئز جي لاء زوردار تاڙيون ٿي وڃن ڀائي. ايڊور تو هي حسين، ايڊور ڀائي ايڊور تو هي حسين، ماسٽر آف هيئر ڪلرس، ايڊور وارن جي لاء به تاڙيون ٿي وڃن. اينڊ ان سان گڏ گڏ faster black cobra by choice industries, faster black cobra جي لاء به زوردار تاڙيون ٿي وڃن. تبت سنو ڪريم باء ڪوهنور ڪيميڪلز، ايشيا ڪي مشهور ترين بيوٽي ڪريم تبت سنو، تبت سنو جي لاء زوردار تاڙيون ٿي وڃن ڀائي. ميڊورا پرفيوم ٽيلڪ باء ميڊورا آف لنڊن، ميڊورا وارن جي لاء به زوردار تاڙيون ٿي وڃن. خوشبو ڪي دنيا ڪي شگفته احساس دن ڀر رهي آپ ڪي ساٿ، ميڊورا پرفيوم ٽيلڪ. اينڊ زيونڪ اسان سان گڏ آهي جي، زيونڪ سولر انرجي، هر قسم ڪي سولر انورٽر، لٿيم بيٽريز اور سولر پينل دستياب هين. زيونڪ انڌيرو سي روشني ڪا سفر، authorised dealer V I P electronics and solar solution Hyderabad. زيونڪ solar جي لاء به زوردار تاڙيون ٿي وڃن ڀائي. بليڪ بيوٽي ٽيلڪم پائوڊر اسان سان گڏ آهي جي، black beauty talcum powder ۽ black beauty talcum powder جي لاء به زوردار تاڙيون ٿي وڃن. سو ڀليڪار. ۽ اڄ جو به پهريون جيڪو اسان جو سيگمينٽ آهي اهو ڪهڙو سيگمينٽ آهي توهان ٻڌايو؟ ڪهڙو سيگمينٽ، ڪون سا سيگمينٽ هوتا هي ڀئي پهلا همارا؟ اڇا اردو ۾ آج مين ني بات هي نهين ڪي هي. ها وہ بيچاري هماري پراني ڪيا ڪهتي هين شيزا اب آئي هئي هي، وہ ديک رهي هي ڪيا بول رها هي راجا بيمڻ، ڪيا بول رها هي. ها وات پٽي ويو اٿس، ڇا پيو چوي هي، چئي ڇا پيو. سو اردو ۾ به بات ڪرتي هين. ها تو آپ پريشان هو گئي ساري، ڪوئي بات نهين هي، آپ سي اردو ۾ به بات ڪرينگي اور ميوزڪ پيڇي چلتا رهيگا. شوبي ڀائي آپ ادھر فري نهين بيٺوگي. ها پيسي ليتي هو پوري تو پورا ميوزڪ بجاؤ ڀائي. ها تو شوبي ڀائي ميوزڪ چلتا رهيگا هلڪا ڦلڪا پيڇي ڪوئي نه ڪوئي بيٽ، ڪيونڪه گيم شو هي اور گيم شو ۾ جب ميوزڪ نه هو تو مزا نهين آئيگا. ته پوء ڀائي اردو ۽ سنڌي ۾ مڪس ڪنداسين شو. ته سڀ کان پهريون سيگمينٽ ڪهڙو آ؟ جلدي ٻڌايو، ڪير ٻڌائيندو ڪهڙو سيگمينٽ آ؟ ڪهڙو؟ مائيڪ ڏي ٻڌائي. सॉन्ग खां? जी। पहिरियों ब्रेक न वठंदो आहियाँ। लेकिन पहले बोल देते ना कि सॉन्ग होगा। सॉन्ग होगा। जी। चले आप अगर इजाज़त दे तो पहले एक सॉन्ग आपको मैं सुना देता हूँ, ठीक है भाई? इजाज़त दे तो तालियां बजा दें। छा कजे माइक ही आ, ठीक है माइक। कौन सा गाना था आज शोभी भाई, कौन सी तैयारी की थी हमने? हाँ हो हिन दिल जूं छा ॿुधायां, खोले मां यार ॻाल्हियूं। टे टे चार चार टे चार ई त नाहिनि, आहिनि हज़ार ॻाल्हियूं। हिन दिल जूं छा ॿुधायां, खोले मां यार ॻाल्हियूं। हिन दिल जूं छा ॿुधायां, खोले मां यार ॻाल्हियूं। टे चार ई त नाहिनि, आहिनि हज़ार ॻाल्हियूं। हिन दिल जूं छा ॿुधायां, छा ॿुधायां, छा ॿुधायां। वोकल बार बार ॻाल्हियूं। टे चार ई त नाहिनि, आहिनि हज़ार ॻाल्हियूं। हिन दिल जूं छा ॿुधायां, खोले मां यार ॻाल्हियूं। टे चार ई त नाहिनि, आहिनि हज़ार ॻाल्हियूं। हिन दिल जूं छा ॿुधायां, छा ॿुधायां, छा ॿुधायां। सभु यादि मूंखे आहे, सभु यादि मूंखे आहे। से बार बार ॻाल्हियूं, टे चार ई त नाहिनि, आहिनि हज़ार ॻाल्हियूं। हिन दिल जूं छा ॿुधायां, खोले मां यार ॻाल्हियूं। टे चार ई त नाहिनि, आहिनि हज़ार ॻाल्हियूं। हिन दिल जूं छा ॿुधायां। क्या बात है भाई, जो उर्दू बोलने वाले हैं उन्होंने समझा मैंने कौन सा गाना गाया। क्या कहा गाने में? इसको दो माइक भाई। क्या कहा गाने में मैंने? नहीं थोड़ा बताओ ना, कुछ तो समझ आया होगा। नहीं आया। इतने शोध में तुम आ चुकी हो, हाँ फिर भी कुछ नहीं समझ में आया। और किसको समझ में आया? आपको समझ में आया? कौन आया समझ? उर्दू को किस जो इधर बैठा हुआ है जिसको समझ, ये सिंधी है, हिनखे छो ॾिनई माइक? तव्हांखे सम्झ में त अची वियो हूंदो। उर्दू स्पीकिंग कौन है जिसको गाना मेरा समझ में आया? भाई हाथ ऊपर करके बताए, उसको मैं बड़ा ज़बरदस्त गिफ्ट देने वाला हूँ जिसको समझ में आया गाना। छा कजे? तव्हां ॿुधायो माना छा हुई हिन गाने जी? इन्हनि खे ॿुधायो उर्दू वारनि खे जेके वेठा आहिनि। सिंधी हो। हा गानो छा हुयो? छा पियो चवे शायर? छा पियो चवे? हिन दिल खे छा ॿुधायां, हाँ खोले हज़ार ॻाल्हियूं। हाँ ये बोल रहे शायर के इस दिल की क्या बातें बताऊं, खुल के हजार बातें। हाँ तुम्हें समझ में आया था? बोल रहे 3-4 नहीं, इसकी 1000 बातें। ठीक है जी। सो खैर सम्झी वेंदा तव्हां, सम्झी वेंदा। कुझु शोज़ में ईंदा न, सिंधी शोज़ में ईंदा तव्हां सम्झी वेंदा। सो welcome तव्हांखे भलीकार। त केरु केरु आहे जेको गानो ॿुधाईंदो ॻाए? अॼु कहिड़ो भई सेगमेंट आहे? सिंगिंग कॉम्पिटिशन। भाई सिंगिंग कॉम्पिटिशन में GFS builder जी LED खणी आहे भाई। अॼु LED आज हम एलईडी देंगे गाने के ऊपर। कौन है जो सुरीली आवाज में हमें अच्छा सा गाना सुनाएगा, प्यारा सा गाना सुनाएगा? GFS builders वारनि जी एलईडी खणी वेंदो उहो, पर उन खां पहिरियां नंढड़ो ब्रेक थो वठां मां, ठीकु आहे जी? नंढे ब्रेक वठां थो, हीअं वञा थो, हीअं अचां थो। ब्रेक जो दौरान छा कंदा आहियूं पाण? चीखंदा आहियूं, ज़ोर सां शोर कंदा आहियूं, सीटियूं वॼाईंदा आहियूं। हा, तुंहिंजो खिलणु आउं बंदि कयां थो अदी बि मोटी चां, ठीकु आहे जी? प्रोग्राम जो नालो छा आहे? बरसात इनामनि जी थिए थी जिते खिड़नि लिफाफा बंदि। दमादम सिंध, दमादम सिंध, दमादम सिंध, दमादम सिंध। Welcome ji again, ख़ुशामदीद भलीकार दमादम सिंध में अवां सभिनी खे। सो जनाब, केरु ईंदो जेको गानो ॻाईंदो ऐं एलईडी खणी वेंदो? कौन आएगा जो गाना सुनाएगा हमें अच्छा सा गाना? GFS builders and developers पंहिंजे ताउन सां केरु ईंदो जेको गानो ॿुधाईंदो? आ जाओ, आप आ जाओ, अचो तव्हां अचो। नहीं ना, इनाम हिकिड़ो आहे मामा, ईअं न कर, ईअं न कर, हेॾा अची बी, हेॾा अची बी, नहीं। आ जाओ बेटा, हलिया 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 हलिया। गाना आए ना आए, गाना गाना चाहिए, क्योंकि मैं हमेशा बोलता हूँ यहाँ पे वही जीतता है जो अपने फ़न का मुज़ाहिरा करता है। जेको पंहिंजे फ़न जो मुज़ाहिरो कंदो आहे उहो ई खटींदो आहे मुंहिंजे शो में। बाक़ी हर भर ताड़ियूं वॼाए खोड़ वेंदा आहिनि, शीज़ा वीचारी कुझु खटे ई कोन। GFS builders and developers जे ताउन सां ख़ूबसूरत सेगमेंट, गाना आए ना आए, गाना गाना चाहिए, है ना? सही बात है। 1 2 3 4 5, 5 मेरी बहनें आ चुकी हैं, 1 2 और मेरी बहनें आ जाए। गाना आए ना आए, गानो अचे कंहिंखे? केरु गानो ॿुधाईंदो? ए तूं रुगो खिलण ई आहे। हा दी, खिलण ई आहे। ॻाईंदी आहे गानो? गाना ॻायोगी? आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ। रेर मेरा पहचान जाता हूँ किसका फन अंदर तड़प रहा है और वो गाना गाना चाहिए उसको, हाथ फिर भी ऊपर नहीं। चलो जी, आगे आज माइक दे। चलो ठीक है। GFS builders and developers ताउन सां सेगमेंट, ॿुधाए गानो, नालो छा अथई पहिरियां इहो ॿुधाए। मरियम मुगल। मरियम मुगल खे welcome था चऊं। मरियम, कहिड़ो गानो ॿुधाईंदीअ? मेरी नगमा सुनाऊंगी, सोनी धरती। सोनी धरती, चले जी, सोनी धरती अल्लाह रखे। ओके जी, पाकिस्तान का गाना, नेशनल सॉन्ग, और उसके लिए पहले तालियां हो जाए और नारा भी हो जाए, पाकिस्तान शाबाश। चलो भाई। सोहनी धरती, सोहनी धरती, अल्लाह रखे कदम कदम आबाद, कदम कदम आबाद जे, कदम कदम आबाद जे, सोहनी धरती अल्लाह रखे कदम कदम आबाद, कदम कदम आबाद जे, कदम कदम आबाद। तेरा हर एक ज़र्रा हमको अपनी जान से प्यारा, तेरे दिल से शान हमारी, इस नाम हमारा, जब तक है ये दुनिया बाकी, हम देखे आज़ाद तुझे, हम देखे आज़ाद तुझे, सोहनी धरती अल्लाह रखे। और भी गाना सुना दो ना एक, और गाना नहीं सुना रही? हाँ, यही गाना और पूरा कर देती ना, क्यों थोड़ा बहुत क्यों छोड़ दिया? हाँ, हम सारे वांदे फारिग लोग हैं, सुनने के लिए तो आए हैं हम इधर। हाँ चलो जोरदार ताड़ियाँ। हाल भाई, ॿियो केरु आहे? छा नालो आदि तुंहिंजो? माइक में ॿुधाए। सईदा। अदी सईदा, किथां आई आहीं? मां कोरंगीअ खां। कंहिंसां गॾु आई आहीं? पंहिंजो भाउ आहे, भाभी आहे, अम्मी आहे। मुड़ुसु किथे आहे? उहो कान्हे। उहो कोन आहे? उन घर छॾे आई? ड्यूटीअ ते आहे उहो। ड्यूटी ते आहे। उहो नौकिरी उहो कमाए ऐं तव्हां घुमो, हा न? चलो गानो ॿुधाए। शाम जो दिलकश नज़ारो तूं ऐं मां, शाम जो दिलकश नज़ारो तूं ऐं मां, समुंड जूं शोलियूं किनारो तूं ऐं मां, हा शोलियूं, समुंड जूं शोलियूं किनारो तूं ऐं मां, हो पहिरें प्यार जी पहिरीं निशानी, हो पहिरें प्यार जी पहिरीं निशानी, शाम हीर लॻण जी थधड़ी थधड़ी, प्यार वारो ओहो प्यार वारो पंध प्यारो तूं ऐं मां, समुंड जूं शोलियूं शोलियूं। तूं ऐं मां। इहे जेके शोलियूं आहिनि न, शोलियूं, इहे तव्हांखे अहिड़ो शोलाईंदियूं तव्हां सम्झी वञा। वाह वाह आदि, असांजो दोस्त आहे काशिफ़ आगाणी, उनजो गानो आहे इहो। त उनजी शाइरी खे अहिड़ो तबाह कयो, अहिड़ो हुनखे बर्बाद कयईं जो अॼु काशिफ़ आगाणी खे निंड न ईंदी। ॿियो बि ॿुधाईंदी गानो? हाल ॿियो ॿुधाए गानो। हाँ। हम सिंध में रहने वाले सिंधी मेहमान नवाज हैं सारे, हम सिंध में रहने वाले सिंधी मेहमान नवाज हैं सारे, दिल से तुझको दावत है कभी आओ पास हमारे, दिल से तुझको दावत है कभी आओ पास हमारे, क्या बात है? हम सिंध में रहने वाले सिंधी मेहमान नवाज हैं सारे, हम सिंध में रहने वाले सिंधी मेहमान नवाज हैं सारे, मछली पला खिलाऊं तुझे सिंधु दरिया के किनारे, सही, मछली पला खिलाऊं तुझे सिंधु दरिया के किनारे, हम सिंध में रहने वाले सिंधी मेहमान नवाज हैं सारे। मछली पला अञा अञा अञा, हा मछली पला, इहो वरी चीज़ ॾेखार। मछली खिलाऊं तुझे हाँ हाँ सिंधु दरिया के किनारे, हम सिंध में रहने वाले सिंधी मेहमान नवाज हैं सारे। Thank you very much, ॾाढो मज़ो आयो। तव्हां जो इहो जेको मछली वारो मसइलो हो न, इहो वाह जो ज़बरदस्त। Thank you Adi, thank you. हा हलिया अदी, काॾा केॾा केॾा नंढड़े खे तूं हल, पोइ तुंहिंजो फ़ैसिलो पोइ करायूं था। हा हलो हलिया भाई। अदी तूं एॾी नंढड़ी वरी गानो ॻाइण आई, ॿुधाए नालो छा अथई? बेनज़ीर। बेनज़ीर, चलो जी बेनज़ीर ॿुधाए गानो। हिन दिल जो छा ॿुधायां, हा खोले मां यार ॻाल्हियूं, टे चार ई आहिनि हज़ार ॻाल्हियूं, सदमा ऐं सूर सदियूं, कावड़ मां लाल मोसां, सदमा ऐं सूर सदियूं, कावड़ मां लाल मोसां, दोराई छो तो दिलबर, दोराई छो तो दिलबर, सेवार वार ॻाल्हियूं, टे चार ई आहिनि हज़ार। वाह क्या बात है भाई। ऐं अदी जेकॾहिं गानो ॻाया न, उहा जेका हाणे ॻाए वई, उहो ॿुधायां कहिड़ी के न, दोहराई छो थो दिलबर, दोहराई छो थो दिलबर, छे बार बार ॻाल्हियूं, टे चार ई त न आहिनि। वाह जी वाह, ज़बरदस्त अदी कमाल। हा भाई, छा नालो आहे? मदिया। मदिया, माइक में ॿुधाए। मदिया आकिफ। मदिया आकिफ जी। आकिफ कहाँ है? वो बैठे हैं। कहाँ है? हाथ ऊपर। आकिफ क्या हाल है? ठीक हो? चलो भाई आकिफ जी। मोहब्बत बरसा देना तू सावन आया है, हाँ। मोहब्बत बरसा देना तू सावन आया है, तेरे और मेरे मिलने का मौसम आया है, तेरे और मेरे मिलने का मौसम आया है। वाह भाई। सबसे चुका के तुझे सीने से लगाना है, प्यार में तेरे हद से गुजर जाना है, इतना प्यार किसी पे पहली बार आया है, क्यों एक पल की भी जुदाई सही जाए ना, क्यों हर सुबह तू मोहब्बत कुछ हमारे नाज़रीन के लिए, हमारे जो देख रहे हैं इधर भी। आप आकिब भाई से तो नज़र ही नहीं, कहाँ करा चाहिए किधा भाई। हाँ चलो भाई ज़बरदस्त जी। वासलाम, कैसी हैं आप? ठीक हैं? कहाँ से आई हैं? इधर से, अल्लाह वाली टाउन से। चले जी, क्या नाम है आपका? माहिरा फरीद। माहिरा फरीद। फरीद कहाँ है? फरीद भाई केड़ा हाल है? खुश हाँ, चाक चंग बोलो। फरीद भाई तू टिकटॉक बना रहा है बेगम का? हाँ अच्छा, वीडियो बना रहा है। बेगम ने कहा है मैं गाना गाऊँ वहाँ पे परफॉर्म करूँ तो वीडियो बनाना। हाँ चलो फरीद, वैसे डांटता तुम्हें ज़्यादा या आप फरीद को ज़्यादा डांटती हो? मैं ज़्यादा डांटती हूँ। बेचारे फरीद के ना दांत ही बाहर आ गए। चले भाई फरीद के लिए ज़ोरदार तालियां हो जाएं। एक पहले भी फरीद आया था, पता है आपको, मेरे शो में बड़ा मशहूर हुआ वो। सनम कंहिंजी है? फरीद जी। हाँ ही था छा नालो आहे? माहिरा। माहिरा आहे फरीद जी, माहिरा आहे फरीद। चलो गाना सुनाओ। अच्छा एक और बात, मेरे बेटे की बर्थडे है, उसको विश करते। चले जबरदस्त विश करते हैं इनको जबरदस्त, लेकिन पहले आप गाना सुनाएं। जाने तमन्ना जाने अदा तुझे, जैसा है सोचा पाया वही। क्या बात है। सूरज की किरणों सा एक चेहरा देखा है तुमसा मैंने नहीं, तेरी मोहब्बत का हर लम्हा तुझ में ही गुम-सा गया। ना मैं हूँ आशिक ना मैं दीवाना, कह दो मुझे जो पिया, तेरा मेरा है प्यार अमर, तू चाहे तो कदमों में सर रख दो, ये जीवन क्या अगर मांगे तो मेरी जान नजर कर दूं। क्या बात है मेरी बहन, माशाल्लाह। माहिरा की बेटे कौन, कहाँ है बेटा आपका? इधर आओ बेटा, इधर आओ, इधर आओ। हैप्पी बर्थडे करते हैं इसको भाई। क्या नाम है आपका? मोहम्मद मासिफ। कौन सी डेट पे पैदा हुए थे आप? नहीं नहीं, जो हालो हालो। हाँ हाँ बेटा, कौन सी डेट पे पैदा हुए थे आप? 2 नवंबर। सुन लिया तूने, अम्मा ने चीटिंग कर ली। चलो भाई, क्या नाम बताया? मोहम्मद वासिफ के लिए गाना गाते हैं भाई, ठीक है। चलो भाई माइक दो मुझे, माइक में तौफीक बोल रहे हैं। ओके, आपके लिए गाना और आपके लिए बहुत सारे गिफ्ट, ठीक है जी। ओके जी, ओके। बार बार दिन ये सब मिलके करें। बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल है मेरी ये आरज़ू। मिलके to you, oh oh, happy birthday to you, oh oh, happy birthday dear Wasif, happy birthday to you। चले जी, यूनिक जो गिफ्ट खणी आहे, यूनिक जो गिफ्ट खणी आहे वॾो शाबाश ज़बरदस्त। एंड वो भी खणी आहे, पांडा केमिकल भी खणी आहे हिकिड़ो गिफ्ट खूबसूरत भाई, जिसका बर्थडे होता है और स्पेशली बच्चे का। GFS builders का भी गिफ्ट ले आओ छोटा सा। तो ये आपके लिए जाएंगे बेटा गिफ्ट, इतने। हाँ उठा लोगे? ये अब्बू को बुलाएं, फरीद को। चले जी, ये भी ले, ये भी जेल छोड़ के आओ बेटे को। चलो welcome मेरी बहन, आ जाओ भाई। कौन है बाकी? हले आती। वालेकुम सलाम, क्या नाम है आपका? महानूर। महानूर मेरी बहन, महानूर आप कौन सा गाना सुनाएंगी? क्या तुझे अब ये दिल बताए। बता दो क्या बताना है, गाना है जी, चलो सुनाओ सुनाओ जी बेटा। हाँ भाई। क्या तुझे अब ये दिल बताए, तुझ पे कितना मुझे प्यार आए, आंसुओं से देख लूं मैं तुझको, कोई मेरे बिन बढ़ न पाए, यूं रहूं चुप कुछ भी न बोलूं, बरसों लंबी समझ में मुझे सफ़ा कोन आया, सही ॿुधायो, सफ़ा सम्झ में न आयो। ज़बरदस्त भाई, ज़ोरदार ताड़ियूं अदी जे लाइ। अच्छा भाई अदी अचो, तव्हां फ़ैसिलो करायूं हाणे, छो त मछली पलाव खाइणो आहे, LED खणी वञणी आहे जेका आहे GFS builders वारनि जे ताउन सां, ठीक है जी। आप तो वैसे ही गिफ्ट ले चुकी हो यहाँ से। ओके भाई, सभ खां पहिरियां मूंखे ॿुधायो त हिन अदीअ गानो जेको न ॻायो उन जे लाइ छा चवंदो तव्हां? नहीं, घर वाले बजा रहे हैं फिर भी। शाबाश, गिफ्ट दो बेटा जी। अदी मछली पला अदी कीअं गानो ॻायो भाई? अॼु तव्हां ख़बर कयो, अदी कीअं गानो ॻायो भाई? अदी नंढड़ी अदी कीअं गानो ॻायो भाई? अदीअ गानो कीअं ॻायो भाई? तो एलईडी हम लेके जा रहे हैं बिनिश, आज हमें ऐसे लग रहा है हमें ये बाहर गुरुवारे कौन एलईडी खणी वेंदी अदी। अब फैसला करो भाई, सही सही फैसलो कयो तव्हां। आप लोगों ने फैसला करना है गाना किसने सही गाया, ठीक है जी। सभ खां पहिरियां ॿुधायो त हिन अदीअ गानो कीअं ॻायो? हिन अदीअ गानो कीअं ॻायो? हिन अदीअ कीअं गानो ॻायो? हिन अदीअ कीअं गानो ॻायो? हिन अदीअ कीअं गानो ॻायो? त पोइ असांजी एलईडी वञे थी हिन अदीअ ते ज़ोरदार ताड़ियूं। चलो बेटा, LED GFS builders and developers वाली तव्हां सां वेंदी। ओके जी, जीएफएस बिल्डर्स जा हिकिड़ो मिंट सब्र करो, हिकिड़ो मिंट। Thank you अदी, तव्हां बि हो अदी, तव्हांजे लाइ खोड़ सारा गिफ्ट आहिनि। तव्हां मुंहिंजो अॼु माना हिकिड़ो एंटरटेन जेको माण्हू कंदो आहे न मुंहिंजे शो में, उहो ख़ूबसूरत गिफ्ट खणी ईंदो आहे। गिफ्ट खणी आहे पुट निज़वा जो गिफ्ट खणी आहे मथां, शाबाश, निज़वा इंटरनेशनल गिफ्ट खणी आहे एंड ज़ियोनिक जो गिफ्ट खणी आहे अदी खे ॾे। ज़ोरदार ताड़ी मुंहिंजी भेण जे लाइ भाई, तालियों में कंजूसी नहीं होनी चाहिए। ताड़ियुनि में कंजूसी थी त पोइ पाण जल्दी घर हलिया वेंदासीं। ओके भाई, त पोइ तयारी कयो। मथां जेको गेम आहे उहो ॾाढो ज़बरदस्त आहे ऐं उन में तव्हां खणी वेंदा जूसर मशीन खणी वेंदा। त पोइ मथां गेम आहे, कहिड़ी गेम आहे ॿुधायो? कौन सी गेम है? कहिड़ी गेम आहे? इसको माइक दो। हाँ, कौन सा गेम है? लूडो वाली। नहीं है लूडो, तो तैयारी करो। इसके बाद है म्यूजिकल चेयर। अभी छोटा लेता हूं ब्रेक। प्रोग्राम जो नालो है दमादम। बरसात इनामनि जी थिए थी जिते खणनि लिफाफा बंदि। दमादम सिंध, दमादम सिंध, दमादम सिंध। क्या बात है जी, ब्लैक ब्यूटी। ब्लैक ब्यूटी वारे जे ताउन सां हाणे वरी छा था ॾियूं भाई? क्या है भाई? जूसर ब्लेंडर, ज़बरदस्त। त केरु आहे जेको म्यूजिकल चेयर खेॾंदो? कौन है जो म्यूजिकल चेयर खेलेगा भाई? एक बच्चों का नहीं है। 2 3 4 5 6 7 8 9 10 सब। चलो भाई, शायरी केरु ॿुधाईंदो मूंखे? शायरी माइक दो भाई, शायरी सुनाओ पहले। शायरी कौन सी सुनाओगे? मोमिन खान मोमिन की है। पांडा केमिकल खड़ी है, शाबाश। हाँ, काबे में जाकर सजदा कर मोमिन सनम, आखिर खुदा नहीं होता। जबरदस्त। शायरी सुनाओ अभी, शायरी सुनाओ। हाँ, खुद को कर बुलंद इतना कि हर तकदीर से पहले, खुद को कर बुलंद इतना कि हर तकदीर से पहले, खुदा बंदे से पूछे बता तेरी रजा क्या है। वाह भाई वाह, ज़बरदस्त। ये तो सदाबहार शायरी है। और शायरी सुनाओ अच्छी सी, ये भी ज़बरदस्त थी, आला थी। जी जी, आया आया। हाँ चलो भाई, गिफ्ट दे दो। अच्छा जी, शायरी सुनाओगी? शायरी या म्यूजिकल चेयर खोलोगी आंटी आज? हाँ, किधर है माइक दो उधर। जी, तुम्हारी कदर करता हूँ इस पर नाज मत करना। मेरे सिंधराव। हाँ, तुम्हारी कदर करता हूँ इस पर नाज मत करना, मुझे तुम कत्ल कर देना नज़रअंदाज मत करना। इस उम्र में कौन कत्ल करेगा अम्मा? शायर है। हाँ शेर है, दोबारा सुनाओ। यही दोबारा। हाँ, तुम्हारी कदर करता हूँ उस पर नाज मत करना, मुझे तुम कत्ल कर देना नज़रअंदाज मत करना। फिर भी थोड़ा ना, हाँ फिर फंस गई एक जगह पे आप। नहीं, अभी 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 एक बार फिर अच्छे से सुनाए। तुम्हारी कदर करता हूँ उस पर नाज मत करना, मुझे तुम कत्ल कर देना, नजरअंदाज मत करना। वाह भाई, जोरदार ताड़ी भाई, पांडा के भी गलो खूबसूरत गिफ्ट ईंदो अथी सां। ओके भाई, त पोइ म्यूज़िकल चेयर पाण करायूं था जी ब्लैक ब्यूटी वारनि जे ताउन सां, ऐं ख़ूबसूरत गिफ्ट हूंदो, ख़ूबसूरत जूसर मशीन आहे जी। आ जाओ, कौन है भाई? आप आ जाओ। आ रही थी, हाथ तो उठाया था आपने पहले। बच्चा आ जाओ, तव्हां अचो अदी, आप भी आओगी, हाँ अचो। नहीं क्या सबको तो बुलाया नहीं मैंने, सब आ गए इधर। चलो चलो आ जाओ, आ जाओ, आजा तू बैजा साइकिल ते, आजा आजा तू बैजा साइकिल ते, आजा तू बैजा साइकिल ते, आजा। आगे आगे कैसे, आगे कैसे ये पता नहीं क्या है आगे। आओ चलो जी, दमादम सिंध एक्सप्रेस। बिनिश इधर थोड़ा ध्यान दो मुझे जी, क्या करें क्या करें क्या करें। ओके जी, ब्लैक ब्यूटी वारनि जे ताउन सां black beauty talcum powder infused with fresh and amazing fragrance which makes you feel outstanding whole day। ज़बरदस्त भाई, black beauty talcum powder, black beauty वारनि जे ताउन सां ख़ूबसूरत सेगमेंट। इनाम कहिड़ो आहे, गिफ्ट कहिड़ो आहे, कहिड़ो ब्लेंडर मशीन कहिड़ी आहे, खणी आहे न, शाबाश। जूसर मशीन आहे भाई, ज़बरदस्त क़िस्म जी। मां बि चवां गिफ्ट कहिड़ो आहे, माण्हू महिनत बि कनि, थोरो गिफ्ट ॾेखार असांखे। हा वॾो ज़ावा, शाबाश, ईअं रख। ओके जी, ब्लैक ब्यूटी वारे जे ताउन सां ख़ूबसूरत सेगमेंट। दमादम सिंध एक्सप्रेस जी इंजन थोरी नंढी आहे पर ताक़तवर हीअ एक्सप्रेस आहे, ख़बर आहे। ही दमादम सिंध एक्सप्रेस जेको खटींदो उहो जूसर मशीन खणी वेंदो, जेको आहे ब्लैक ब्यूटी वारे जे ताउन सां। त पोइ शुरू कयूं, तव्हांखे ख़बर आहे हथ न आहे लॻाइणो, हाथ नहीं लगाना बेटा कुर्सी को, ऐसे ये ट्रेन सही वाली चलनी चाहिए। हाँ आप चलाओगे ट्रेन या वो चलाएगा? आप चलाओ, नहीं ट्रेन इसको चलाने दो आज, आज शोभी को चलाने दो। चलो शोभी आज ट्रेन तुम चलाना, ठीक है जी। ओके भाई, तो अदी एक्सप्रेस जो लाइन बनायो ना, मैं क्या सबक पढ़ा रहा हूँ, डंडी उठा के आऊँगा अभी बेटा, सबक से याद किया नहीं किया। हाँ लाइन बनाओ, शाबाश शाबाश, दमादम सिंध एक्सप्रेस जी लाइन ठहंदी। ओके भाई, तो पोइ शुरू कयूं हाणे। ओके 3 2 1, या तुम ट्रेन का वो देते रहो और तुम चलाओ तौफीक, ठीक है। ओके जी, हाँ थोड़ा मुझे परेशान कर छॾनि। ओके भाई 3 2 1। अच्छा एक बात सुनो, तुम ऐसा करो, तुम लोग बेटा तैयारी करो, तैयारी करो, ठीक है, थोड़ा इधर से तैयारी। अच्छा ट्रेन तैयार हो गई स्टेशन पे। अच्छा बात से कि ठीक है, तो म्यूजिक तुम ये ट्रेन है। ओके जी 3 2 1 एंड सबर, हाथ पीछे थोड़ा सबके। हाँ ओके शुरू कयूं तौफीक, पक्का जफर भाई? ओके जी 3 2 1 एंड सबर। कौन जीतेगा इनमें से आप बताओ, किसको लगता है ये जीतेगी? तालियां बजा के बताओ, जिसको लगता है ये जीतेगी, जिसको लगता है ये मेरी बहन जीतेगी, ये जिसको लगेगा तुम लोग जीतोगे बताओ। तो लालची माण्हू आहिनि बाबा, पढ़ाई ते नज़र ई न आहे। ओके जी 3 2 1 एंड गो, शाबाश। बरसात इनामन जीते थी जित लिफाफा। एक मिनट सबर, इंजन ऐसे चलती है? हाँ ये कोयले पे गाड़ी चल रही है क्या बेटा? इंजन जो तेज है मेरी बहन, आप आगे आ जाओ, आप आगे आ जाओ। हाँ बिल्कुल तेज चलेगा, कोई रुकेगा स्लो में उसको मेरे आउट कर दूंगा यहाँ से। तुम क्या मेरे आगे पीछे फिरती रहती हो? हाँ ओके जी 3 2, हाँ ओके जी 3 2 1 एंड ब्रेक लेते हैं। सब्र करो तुम लोग, तैयारी करो सही से, छोटा सा ब्रेक लेते हैं, मज़ा नहीं आ रहा है। तैयारी करो बेटा, स्पीड लगानी है और म्यूजिक पे आप जाना है। आप तो स्लो स्लो, हाँ सब इनाम घर में लेके जाओगी। ओके जी छोटा सा ब्रेक लेता हूं मैं। यूं गया और यूं आया प्रोग्राम जो नालो है दबादब। बरसात इनामन जीते थी जित खिणन लिफाफा बंद। क्या बात है जी, तैयारी है, शाबाश बेटा। दमादम सिंध एक्सप्रेस का आगाज हो चुका है। जो है ब्लैक ब्यूटी वालों के ताउन से। तो शुरू करते हैं दमादम सिंध एक्सप्रेस 3। ओके देखो ये कितना ज़बरदस्त हार है गाड़ी में जाने का ना, पाकिस्तान टूर का मूड हो रहा है। हाँ मेरी बेगम बड़ा कहती है कि ट्रेन में चलो यार, मैं नहीं जा सकता। चलो भाई 3 2 1 एंड गो। शाबाश। क्या हुआ? सबर सबर, क्या हुआ है? इंजन इधर पीछे आ गई, आप सारे आगे चले गए। बेटा बात सुनो, मेरी बात सुनो। हेलो सब सुनो मेरी बात। आप बेटा उधर इंजन बन जाओ, जाओ और इसके पीछे पीछे चलो और स्पीड में चलो। हिन जे पोयां पोयां हलो ऐं स्पीड में हलो, ठीक है जी? ओके जी। ब्लैक ब्यूटी वारे जे ताउन सां खूबसूरत सेगमेंट 3 2 1 एंड गो। बरसात इनामन जी थे थी जित खिणन लिफाफा बंद। कुझु ज़हन पंहिंजे खे ढोड़ायो करे हौसलो पंहिंजो बुलंद। क्या हुआ है उधर? क्या हुआ? बहुत कुछ क्या हो गया? क्या हुआ मेरी बहन? पैर फिसल गया? हाँ पैर फिसल गया। छा थियो है? एक मिनट ज़फ़र आप इसको बंद करो जी। छा बिन सीटन ते वेही रहियासीं। बिन सीटन ते वेही रहियो। भई तव्हां माइट हो पाण में? जी न। ही केरु सुञाणो हिनखे? न न दुश्मनी थी हुई हिननि सां। चलो भई अदी खे गिफ्ट ॾियो। शाबाश। पांडा केमिकल जो गिफ्ट ॾेई छॾियो। ओके भाई ओके। दमादम सिंध एक्सप्रेस इंजन आगे चली जाती है और आप पीछे रह जाती हो मेरी बहन। इंजन अॻियां हली थी, तव्हां सभु पोयां आहियो। यार हल्का फुल्का पीछे से ना म्यूजिक होना चाहिए। शो भी आप जो है ना पियानो तो बजाए पीछे से थोड़ा बहुत, मैं बात कर रहा हूँ। ओके जी 3 2 आगे कहाँ चली गई है मेरी बहन? अच्छा बात सुनो, बीच में ना इधर कहाँ चली गई हो? पीछे आ जाओ इनके, यहाँ आगे आ जाओ। हाँ आगे आ जाओ लेकिन स्पीड। ओके ओके ji 3 2 1 and go. शाबाश। बरसात इनामन जी थे थी जित खिणन लिफाफा बंद। कुझु ज़हन पंहिंजे खे ढोड़ायो करे हौसलो पंहिंजो बुलंद। वक्त से पहले नहीं हारते बेटा तू। और कोई गिफ्ट नहीं है क्या ज़माने में ज़िंदगी में? शाबाश। गिफ्ट खणी GFS builders जो। आ जाओ। ओके भाई दमादम सिंध एक्सप्रेस जेका आहे ब्लैक ब्यूटी वारे जे ताउन सां। ओके 3 2 1 एंड गो। शाबाश। बरसात इनामन जी थे थी जित खिणन लिफाफा बंद। वो आराम से बैठ गई जाके, वो बेचारी बीठी वरी आराम सां वेही रही वञे। अदी उथी वञे मुंहिंजी भेण, छा कजे छा कजे, सॼी कुर्सीअ ते हुए वई, तूं थोरी ते वेठी आहीं। सो गिफ्ट ॾियो अदी खे। अञा अधु अधु ते वियो आहे न, तब तव्हां सां थोरो अदी खे ॿियो बि गिफ्ट ॾे। ज़ियोनिक जो गिफ्ट खणी आहे। शाबाश। ओके तव्हां फर्स्ट टाइम आया आहियो मुंहिंजे शो में? अदी पहिरियों दफ़ो आया आहियो, तॾहिं तव्हांखे आउं एतिरा गिफ्ट ॾियां। ओके जी इंजन आगे पीछे सेट हो जाओ। 3 ब्लैक ब्यूटी वारे जे ताउन सां खूबसूरत ही गेम जेका है musical chair Damadam Sindh express. 3 2 1 and go. बरसात इनामन जी थे थी जित खिणन लिफाफा बंद। दमादम सिंध मिलके बोलो दमादम सिंध। कुझु ज़हन पंहिंजे खे ढोड़ायो करे हौसलो पंहिंजो बुलंद। दमादम सिंध। ठीक है, इधर से कहाँ से जा रही हो? इधर से घूम के जाओ। शाबाश, इधर आओ, उठ के घूम के आओ, उधर से तुम आओ। चलो भाई अगेन होगा ये, मेरी बहन को मैं नहीं हार के देख नहीं सकता। अचो उथो भाई। ओके म्यूजिकल चेयर जेका है ब्लैक ब्यूटी वारे जे ताउन सां ताड़ियूं वाड़ियूं वॼायो। ओके जी, black beauty talcum powder infused with fresh and amazing fragrance which makes you feel outstanding all day. Black Beauty talcum powder. Okay ji, 3, 2, 1 and go. बरसात इनामन जी थे थी जित खिणन लिफाफा बंद। दमादम सिंध, दमादम सिंध। तूं हीअं वञे दस जी मथां डंपर वांगुरु पर ई माई जो सिर खयो वई उथी आहे। शाबाश, नेल्सन पेंट जो ख़ूबसूरत गिफ्ट ईंदो अदी। हेॾा हेॾा गिफ्ट त खयो वञ। ओके उथो भई, छा कजे क्या है? एक तो लड़कियां मुझे बड़े वो थुले मारती है जब मैं मार्केट में जाता हूँ। खूबसूरत जो बनाया अल्लाह ने, क्या करें, जलते हैं जलने वाले बहुत बुरे बुरे कमेंट्स देके, लेकिन क्या बात हुई, मोहब्बत करने वाले भी तो बहुत हैं, क्या करें। अच्छा आप ये ज़रूर समझा करें, ज़रूर समझंदा कयो, जेकॾहिं 5 माण्हू तव्हां खां नफ़रत कनि था त 50 माण्हू तव्हां सां मोहबत बि कनि था, त तव्हां वटि मोहबत जी ताक़त तमामु वधीक आहे, त मोहबत ॾियो, मोहबत वठो, मोहबत में मज़ो आहे। ओके जी, 3, 2, तू क्या इतना मतलब मेरी बातें भी नहीं सुन रही है जी? आज वादा करके ये घर से जीत के जाऊंगी। नहीं, आपकी बातें भी सुन रही हूँ। क्या कहा मैंने अभी? आपने कहा कि अगर आपसे कोई मतलब कि 50 लोग आपको पसंद करने वाले भी होते हैं, और आपने कहा कि लोग मुझसे जलते हैं, अल्लाह ताला ने मुझे इतना खूबसूरत बनाया है। ये तूने मिला मिला के सारी बातें इधर उधर की सुन के यहाँ सब मुझे बता दी। चलो शाबाश भाई, जोरदार तालियां। ओके जी, 3, 2, 1 and go. Black beauty talcum powder. बरसात इनामन जी थे थी जित खिणन लिफाफा बंद। दमादम सिंध, दमादम सिंध। पीछे इधर उधर से कहाँ से आके बैठ गई तुम? गलत बैठी, गलत बैठी। उथ उथ मथे हिन अदी खे मां हाराइण ॾिसी नथो सघां। अदी तोखां आउं टियों चांस पियो ॾियां, अॻियां भाउ जी इज़त जो ख़्यालु रखिजे, ठीकु आहे? ओके जी, 3, 2, 1 एंड गो। बरसात इनामन जी थे थी जित खिणन लिफाफा बंद। दमादम सिंध, दमादम सिंध। गिफ्ट जल्दी खणी आ, जल्दी अदी खे वांदो कर। अदी वॾी महिरबानी तुंहिंजी, भाउ जी इज़त रखी, thank you very much. ज़ोरदार ताड़ी मुंहिंजी अदी लाइ। नेल्सन पेंट्स, रंग ज़िंदगी का। ओके जी, ब्लैक ब्यूटी टेलकम पाउडर वारे ताउन सां दमादम सिंध एक्सप्रेस, जंहिंमें बचियूं आहिनि ॿ मुंहिंजूं भेनरूं, 2 मेरी बहनें बची हैं और दोनों के पेट में सांस नहीं है। इन दोनों का जो सांस है वो दिमाग में आ गया है कि अब हमें जीतना है। चलो तुम जीतो या हारो, हम क्या कह सकते हैं मेरी बहन, कुछ नहीं कह सकते, हमें तो एक ही को देना है ये गिफ्ट। ओके जी, 3, 2, 1 एंड गो। बरसात इनामन जी थे थी जित खिणन लिफाफा बंद। दमादम सिंध, दमादम सिंध। अभी से अभी है कुर्सी खाली है। हाँ अभी कुर्सी खाली है, ये ना कर तक्कड़ में नहीं है, जब तक हाथ में नहीं आए नाम तब तक समझोगे हम। हाँ माइक दो भाई, अदी को माइक दो। चलो इधर आओ, इधर आके बात करो, आ जाओ। हाँ क्या बोल रही थी? मैंने कहा कुर्सी खाली नहीं छोड़ना। ऐसे कैसे जीत गई भाई? ये जीत गई भाई, ये जीत गई, ये कैसे बात हुई? नहीं। जीती तो मैं ही ना म्यूजिक। चलो माशाल्लाह, आज जूसर मशीन लेके जा रही हो यहाँ से ब्लैक ब्यूटी वालों के ताउन से। कैसा तुम वैसे कैसे लगती है तुम्हें दमादम सिंध में आती हो? कितनी दफा आ चुकी हो? हाँ ठीक है, मुझे लग रहा है कि जितनी आई हो लेकिन पहली दफा तुम इनाम जीत के जा रही हो। ठीक कह रहे हैं। हाँ चलो जी, क्या बोलोगे? छोटा नहीं बड़ा जीता है। और कुछ कहोगी ब्लैक ब्यूटी के बारे में, हमारे बारे में, दमादम सिंध के बारे में? आप बहुत अच्छे हैं। अल्हम्दुलिल्लाह। आपकी खूबसूरती से लोग जलते हैं। जी वो तो सबको पता है, तुम नई बात बताओ। क्या आवाज़ आ रही है तुम्हारी आवाज़ के पीछे इधर से? चलो भाई जोरदार तालियां हो जाए। क्या करें, निज़वा इंटरनेशनल खड़िया बाबा, शाबाश। निज़वा ने जो गिफ्ट खड़िया, चलो जी ये खूबसूरत गिफ्ट आपके साथ जाएगा। जोरदार तालियां। ओके अभी करते हैं जी शिफ्ट the गिलास। गिलास केर शिफ्ट कंदो? बलून सां हवा भरणी आहे, हितां गिलास खणणो आहे, हुन पासे छॾिणो आहे। रखो न मां साथ, छा लिखी ॾियांव? हा अचो जी, वकार बिल्डर्स ऐं डेवलपर्स जे ताउन सां शिफ्ट the गिलास। कौन आएगा? जो आएगा वो बड़ा जबरदस्त इनाम लेके जाएगा। Waqar builders and developers, LED Waqar builders वारनि जी LED खणी आहे भाई। वकार बिल्डर्स वारे ताउन सां जेका LED ॾींदुसि उहा हुनखे ॾींदुमि जेको ही गेम विन कंदो। अचो बेटा, और कौन है भाई? अचो अदी खेॾंदी आहे इहा रांदि। हलिया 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 बेटा, हलिया हलिया। तव्हां खेॾंदो इहा रांदि? तव्हां ताड़ी वॼाइण आया आहियो बसि ईअं। केक बि घुरायूं तव्हांखे, केक खाईंदियूं उहे बुखियूं, मानी न खाई। अचो मेरी बहन, आ जाओ। और कौन है भाई? वकार बिल्डर्स एंड डेवलपर्स जे ताउन सां ख़ूबसूरत गेम जेका आहे शिफ्ट the गिलास। ऐं गिलास जेको शिफ्ट कंदो घणे खां घणा उहो खणी वेंदो LED जेका आहे वकार बिल्डर्स एंड डेवलपर्स वारनि जे ताउन सां। छो त वकार नाम है बुलंदी का। कौन है वो जो खेलेगा ये गेम? और कौन है? ॿियो केरु आहे? हो अभी तो खेल के गई हो मेरी माँ, और दोबारा दूसरी गेम खेलनी है। थोड़ा टाइम तो दे, थोड़ा लोग तो भूल जाए तुम्हें। आ जाओ बेटा, आ जाओ आ जाओ। ओके 1 2 वरी अदी तूं वरी आई है हिन गेम में। न न न हिकिड़ो गेम। हा वरी तव्हांखे ॿीहर ॿिए कंहिं गेम में। हाणे त थी विया हो म्यूज़िकल चेयर मां। ओके 1 2 3 4 5 बहुत हैं। हाँ ओके जी, पता है आपको बेटा कैसे गेम होती है ये? सबको पता है? नहीं पता? आशान करके दिखाओ बेटा। हाथ बेटा पीछे होंगे, गिलास आप उठाओगे अपने हवा के जोर पे। हवा जितनी डालोगी इसमें उतना गिलास मजबूत होगा और यहाँ पे आ जाएगा। ये देखो मेरा अच्छा बच्चा लेके आया, शाबाश। ओके भाई अदी तुम वरी छा शा शो ये शे आओ। अरे मेरे तू थोड़ा वेट कर, ठीक नंढो रोए थो, पहिरियां तूं खेॾंदी। हले हले हेॾिया हेॾिया, हिन नंढो रोए थो। छा कजे छा कजे, हीअ सदाईं हाराइण थी अचे मुंहिंजो। इन नंढड़े जे करे तो हारायो आहे भेण। न B B B B, time ते ॾे, टाइम ते ॾे। ओके जी 3 2 1 एंड गो। हथ पोइते, हथ पोइते। क्या करें, हाथ पीछे, हथ पोइते। जज्बा जुनून तो हिम्मत न हार। आगे जी 9 8 7 ख़तमु थी वई काउंटिंग, हुते बीठी ऐं वरी अची रखी अची पंहिंजी मर्ज़ी सां। बी आओ जी। Waqar builders and developers, Waqar builders and developers, Waqar builders and developers, Waqar builders and developers. Okay बेटी, तूं छा खाराए वई आहीं? हल वञ बे वञ। 4 गिलास भाई यादि रखिजो। अदी आहे हे, अदी अची बसि खेॾण थी। कुझु इनाम गिफ्ट थियो तुंहिंजो? हरू हरू अला यार अचे थी खेॾी वञे थी। गिफ्ट थियो मुंहिंजो। हल अदी, क्या अदी तुम फुल तैयारी करो रही हो। चलो ओके जी। त वकार बिल्डर्स एंड डेवलपर्स पंहिंजे ताउन सां शिफ्ट the glass, जेको गिलास शिफ्ट करिणो आहे पंहिंजे हवा जे ज़ोर ते, ऐं हवा तव्हां गुब्बारे में विझंदा ऐं गुब्बारो सां गिलास खणी ईंदा। ओके 3 2 1 एंड गो। शाबाश। हाथ पीछे, हाथ पीछे। सबर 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 सबर। हाथ पीछे, हाथ में हाथ नहीं रखना है इसमें, दोनों हाथ पीछे। मेरी बहन कहाँ से अब कीअं अची वियो तव्हां हिते? ओके जी 3 2 1 एंड गो। शाबाश। मेहनत अपनी होगी पहचान, कभी ना भूलो सबकी नजरों में पाकिस्तान है तुम्हारा, पाकिस्तान है हमारा, पाकिस्तान है हमारा। ओके जी 9 8 7 6 5 4 3 2 1। भाई को thank you तो बोलो, थोड़ा मैंने बढ़ाई थी काउंटिंग। आओ जी, तुंहिंजो त इनाम वियो वॾो वारो। अदी मूंखे नज़र अचे पियो। Waqar builders, Waqar builders, Waqar builders, Waqar builders, Waqar builders. 5। क्या बात है जी। 4 वाली मुंहिंजी भेण खे त वकार बिल्डर जो गिफ्ट ॾेई आहे। वियो वकार जो नंढो गिफ्ट। ओके जी, किदा तुम्हें देख के मैं थक गया अभी, मुझे लग रहा है। किसके साथ है यो? कहाँ से है ये बेटा? किसके साथ है यो? कौन है वहाँ पे? आपके हस्बैंड है? क्या नाम है इनका? माइक जोर से बोलो। जमील। जा जमील। जमील किधर हो जमील? जमील तू बड़ा खुश है हाँ? Oh no! चलो जी, जमील की खुशी में मैं छोटा सा ब्रेक लेता हूँ क्योंकि जमील बहुत खुश है। आओगे जी ब्रेक, थोड़ा प्रोग्राम जो नाम है धमाधम सिंध। बरसात इनामन जीते थी जित खिणन लिफाफा बंद। धमाधम सिंध, धमाधम सिंध। किधर? क्या बता रहा था? कोई ट्रिक बता रहा था तुम्हें कोई? हाँ चलो भाई, मेरी बहन आ गई है। वकार बिल्डर्स एंड डेवलपर्स ताउन सा एक खूबसूरत गिफ्ट है। मक्खी कहाँ से आई है आज इधर? एक हाँ सलीम, तू वेंजी ना हुई आज? हेलो भाई, केक भी नहीं आया, अभी से मक्खी शुरू हो गई इधर। ओके भाई, यदि तैयारी है? ओके 3 2 1 एंड गो। शाबाश। हाथ पीछे। क्या बात है मेरी बहन, शाबाश। वकार बिल्डर्स, नाम है बुलंदी का। 9, कोई चीटिंग वीटिंग तो नहीं की इसने? पक्का वाला सही है यहाँ। आपको जी Waqar builders, Waqar builders, Waqar builders, Waqar builders, Waqar builders, Waqar builders. तुझे मैं ढूंढ रहा हूँ, इधर आ, तो इधर आ जाए। अगर मैं कामरान कहाँ है, मेरा कैमरा कहाँ है, किधर चला गया? कितने हुए बेटा? 1 2 3 4 5, कितने हुए? 6। वक्कार बिल्डर्स किधर तू चला जाता है? वक्कार बिल्डर्स, मैं हूँ ना, गया हूँ घर, घर तो नहीं गया हूँ ना कामरान, में घर नहीं गया। टेंशन नहीं लेने का, तू मेरे साथ बैठना, इसका फैसला करके रहेंगे आज। हाँ, और घड़ा दिया, कितने हुए? 8। मेरी बहन आपके कितने थे? 5। मूड क्यों ऑफ हो गया? गिफ्ट डे। ओके जी, नेल्सन पेंट जो खूबसूरत गिफ्ट था असां दो। 8 बेटा, 8 हो चुके हैं, 9 लेके आने 1 मिनट में, ठीक है जी? ये 8 तुम संभाल के रखो अपने सर, हल चोर है बेटा, हल भाई। ओके जी, 3 2 1 एंड गो। शाबाश हलबा, शाबाश। क्या बात है। आजा तू बैजा साइकिल ते, आजा तू बैजा साइकिल ते, आजा। इतना ही आता है मुझे। आओगे जी, 9 8 7। क्या हुआ बेटा, ये ऐसे तो नहीं करते जिंदगी में। तुम्हें बताया था मैंने कि इस मेरी बहन ने ना 8 ये गिलास उठा लिए जो घर ले जाएगी। जमील, एलईडी आ रही है आज, किधर है जमील? जमील बाहर है। जमील का भाई है ये, जमील का भाई है। मैं जमील इसको, जमील। ओके जी, Waqar builders, Waqar builders, Waqar builders, Waqar builders, Waqar builders. 5। Mic दो इस बच्चे को, इधर आओ। क्या नाम है बेटा? महक। महक, तुम्हें पता है तुम्हें बहुत सारे गिफ्ट दूंगा। पूछो क्यों? पूछो ना क्यों? नहीं चाहिए? चाहिए, चाहिए। पूछो क्यों? क्यों? ऐसे नहीं, ऐसे पूछो भाई क्यों? भाई क्यों? क्योंकि तुम मेरी बेटी जो कायनात है ना, बिल्कुल उस जैसी हो और उस जितनी हो। कायनात देखी है तूने? मेरी बेटी देखी है? जाके सर्च करना, उसके फॉलोअर भी बहुत हैं। ओके भाई, गिफ्ट ले आओ। पांडा केमिकल खड़ियाँ, यूनिक खड़ियाँ, शाबाश। ओके, GFS builders भी दे ये गिफ्ट आना कर भी। इस मेरी बहन के कितने कप थे? जोर से बताओ, जोर से बताओ, नहीं आई सुनने में। 8 9 उठाने, ठीक है? तू इसकी रिश्तेदार है ना वैसे? नहीं है, अच्छा। ओके भाई, 3 2 1 एंड गो। शाबाश। ओके बेटा, असी प्यार करण वारा माण्हू, असी प्यार करण वारा माण्हू, असी प्यार करण वारा माण्हू, असी प्यार करण वारा माण्हू। ओ दरिया हुजे या सहरा, ओ दरिया हुजे या सहरा, पर पार करण वारा माण्हू, असी प्यार करण वारा माण्हू। ओके जी, 9 8 7। क्या हुआ? ये गिर गया मेरी बहन नीचे। Oh no! Okay ji, Waqar builders, Waqar builders, Waqar builders, Waqar builders, Waqar builder, Waqar builder, Waqar builder. Oh no, किधर वही छा थियो? ये गिलास तुम्हारे हुए। दुख वाला कोई चलाओ ना, कोई दुख वाला म्यूजिक पीछे। मुझे दुख हो रहा है थोड़ा, मैं दुख में हूँ, परफॉर्म कर रहा हूँ। हाँ मेरा दिल कर रहा था कि तू जमील को जीतने नहीं देती, लेकिन ले आओ एलईडी, ले आओ भाई। वकार बिल्डर जी एलईडी खड़ी है, शाबाश। पर who gift खणी आहे पहिरियां, कहिड़ो गिफ्ट आहे? मरहबा मरहबा भाई मरहबा, गुलबहार मरहबा जो गिफ्ट ईंदो तोसां गॾु। Thank you. ऐं वकार बिल्डर जी एलईडी विधी मुंहिंजी हिन हथीअ सां गॾु ज़ोरदार ताड़ियूं, शाबाश। नहीं चाहिए क्या? ले जाओ ना। इधर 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 फोटो कट रहे हैं। अरे आदि इधर आओ, इधर आओ। जमील किधर है? जमील इधर बाहर चला गया। अरे पकड़ो, हे कौन था जमील, मुझे दिखाना, इधर फोटो निकालो। वकार बिल्डर, क्या हो गया तुझे शोभी? ओके जी, जोरदार ताड़ी थी भाई। ओके जी, पांडा केमिकल जो खूबसूरत डिनर सेट, पांडा केमिकल, सफाई और हिफाजत साथ साथ, ये ले जाओ। सलीम तुम्हारी अनारकली गुम कर दूंगा मैं। हाँ भाई, क्या लेके आई बेटा, ये ले आओ जी भाई, चबल कलो। I love you Damadam Sindh, thank you very much Raja भाई फ्राम, क्या नाम है, इस्माइया, इस्माइया, इस्माया, इस्माया को गिफ्ट दे दो बेटा, खूबसूरत यूनिक जो गिफ्ट खणिया, जल्दी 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 आशान। ओके जी, पांडा केमिकल, सफाई और हिफाजत साथ साथ, तो पांडा केमिकल का डिनर सेट वो लेके जाएगा जो घर में अच्छी लड़ाई करता होगा। केरु आहे जेको झेड़ो कंदो, सस ऐं नूंहं जो झेड़ो। जी अॼु केक बेक न अथई, मतां ईअं रहिजी वञी केक जे चक्कर में। कंहिंसां झेड़ो कंदी आहे? झेड़ो लड़ाई करनी है, किसके साथ करोगी? मियाँ के साथ करोगी? आ जाओ भाई। और कौन है भाई लड़ाई करने वाला? पांडा केमिकल, सफाई और हिफाजत साथ साथ। हाँ आ जाओ। और कौन है जी? मियाँ बीवी भी हो सकते हैं, मियाँ बीवी भी लड़ सकते हैं। हलिया हलिया हलिया, मुड़ुसु किथे है? कौन है? कंहिंसां गॾु आयो? हलिया हलिया, ॿियो केरु आहे भाई? पांडा केमिकल, सफाई और हिफाजत साथ साथ। कौन है लड़ने वाली दो खातून जो घर पे तो लड़ती रहती हैं, शो में नहीं लड़ती? तुम दोनों आके लड़की दिखाओ। आ जाओ इधर आओ। केक खाने वाला, केक भी कौन घुरायो असां? अच्छा केक घुरायो ना है, केक के चक्कर में रहिजी न वञी। अच्छा भाई, ॿियो केरु? आ जाओ ना मेरी बहन, कंहिंसां गॾु विढ़ंदी आहे? ॿियो केरु आहे गॾु? केरु आहे? आ जाओ आ जाओ। सास बहू, भाभी जिठानी, दो बहनें, मियाँ बीवी, पांडा केमिकल, लड़ाई करनी है, झेड़ो करणो है। हलिया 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 हलिया, इहो लड़ंदो कंहिंसां विढ़ंदो? चलो भाई आ गए, एक जोड़ी आ गई, दूसरी जोड़ी आ गई, और कौन लड़ेगा? आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ बेटा आ जाओ। तू उसके साथ तुम नंढड़े ॿार खे विराईंदी आहीं। हाँ आ जाओ आ जाओ बेटा, जल्दी आओ। पांडा केमिकल, सफाई और हिफाजत साथ साथ। क्या है कि सैलाब वेलाब है क्या? पानी आ गया इधर? हाँ इधर आओ इधर आओ। ये क्या है, पानी वानी आ गया क्या? हो गया बेटा? ऐसा तो नहीं बोल यार। चल भाई, तू किससे, बहन है तुम्हारी? भाई बहन भाई हो? वाइफ है? हस्बैंड, शादी हो चुकी है? Oh, no. ये मियाँ बीवी हैं। क्या उम्र है मेरी बहन आपकी? क्या उम्र है? 19। तुम्हारी? 14 में शादी कर ली? केड़ा माइट केड़ा आहिनि तव्हांजा, ॿुधायो सही। पुलिस घुरायूं। ओके बेटा जाओ। घर में लड़ते हो वैसे? लड़ते रहते हो? बहुत ज्यादा। चलो पहले तुम लोग आओ, आखिर में आओगे। माइक तो दे दो फिर। आ जाओ आ जाओ मेरी बहन। ज़फ़र जसकानी की भी 17 साल की उम्र में हुई थी। हाँ घना थे। आज ज़फ़र जसकानी आज दादा है, पता है। उसका जो बेटा आता है ना वो उससे भी बड़ा कभी कभी आंखें दिखाता है, तू बचपन में बड़ा मारता था मुझे, अभी वो ठीक है ऐसे लगा होता है। हाँ इधर आओ भाई। छाती अभी क्या कान में खुसर बुसर हो रही है। आओ भाई, पांडा केमिकल सफाई और हिफाजत साथ शो में किधर गायब सो जाता है तू यार। आओ के भाई शुरू। नाम क्या है आपका? फरीद। फरीद मेरा गरीब दोस्त फरीद। फरीद तेरी हालत से लग रहा है कि आला सेद ॾाढी ये बेचारे मानी न खाईंदो हूंदो। शाबाश। ओके जी। मैंने कॉल की थी। नहीं ऐसे नहीं, ऐसे नहीं बोलो फरीद ऐसे। हाँ। नाम नहीं लेती मैं, एजी बोल। इधर तो एजी एजी पे कोई लड़ाई नहीं होती। चलो भाई। मेरी कॉल क्यों रिसीव नहीं करी? बिजी था काम में। कहाँ बिजी थे? काम में। घंटे से कॉल कर रही हूँ यार, हद होती है। बंदा कॉल कर करके मर जाए एक औरत, लेकिन आपने कॉल नहीं उठानी। काम में बिजी था। कौन सा ऐसा काम है जो मुझसे ज्यादा जरूरी है? काम। क्या काम है यार? उस काम का कुछ पता नहीं। काम है, काम में टाइम नहीं मिलता कॉल उठाने का। काम एक तरफ, मैं एक तरफ। माइक ऊपर। हाँ सही। अगली कॉल आएगी तो नहीं, अगली की बात ही नहीं। अगर मैं इस दफा ना होती मर जाती फिर क्या होता? हाँ फिर दूसरी शादी कर लेता ये। नहीं ऐसा। अब मरने के बाद क्या पता क्या किया इसने। हाँ नहीं मैं लिख के जाऊंगी ना वसीयत, ना करें दूसरी शादी। भाई अगली कॉल आएगी उठा लेंगे। नहीं आज के बाद ऐसा हुआ। पिछली तो बताओ, पिछली का हिसाब दे, अभी अगली को कहाँ जा रहा है। हाँ काम में बिजी था। नहीं बिजी का मेरे आगे कोई सवाल ही नहीं होती है। नहीं ऑफिस एक तरफ, मैं एक तरफ। काम था। काम नहीं। आज के बाद अगर हुआ तो फिर कॉल ही नहीं आएगी। देखेंगे वो तो आएगी या नहीं आएगी। नहीं देखेंगे नहीं, कॉल ही नहीं आएगी। पहले मेरी कॉल उसके बाद काम। कॉल आएगी। पहले मेरी कॉल उसके बाद काम। चले नहीं ये क्या इधर ये बिरयानी खिलाने लेके जाएगा अभी। क्या लड़ो ना आपस में, लड़के दिखाओ इसको, गुस्सा दिखाओ अपना, पता चले जो घर पे दिखाती हो। हाँ इधर तो हंस के बात कर रही हो। हाँ उन्होंने बेचारी हालत बुझा दी। हाँ चलो। कॉल उठानी है उसके बाद कुछ और करना है। ठीक है ठीक है ठीक। नहीं ये ठीक है वीक है नहीं कुछ भी। कॉल तो कॉल, इसके अलावा कुछ नहीं। हाँ इसने फोन की कंपनी खोली अपनी, अभी कॉल उठानी है। आओगे भाई thank you. आ जाओ। अच्छो अति अच्छो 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 शाबाश। हाँ पांडा केमिकल सफाई ऐं हिफाज़त गॾु गॾु। हाँ दी माइक मथे जी। कहाँ क्या नाम है आपका? रशीदा। खुर्शीदा। रशीदा। अदी रशीदा तू टियों दफ़ो गेम में आई आहे, न खटे न पान पेन पेन छा आहे पांडा न खटे न त जहिड़ो थी पवंदी तोसां। हाँ भाई अदी छा थिए वैसे तव्हांजी? निड़ान आहे। तव्हां भाभी आहियो, इहो त असली जहिड़ो अथव। हाँ माइक मथे ज़बरदस्त तरीक़े सां जीअं घर में विढ़ंदी ईअं विढ़ी ॾेखारियो। शाबाश। भाभी तूं छा भला कयो आहे? इहा का शइ ॾे ई कोन थी जेको मुंहिंजो भाउ थो वठी चए मुंहिंजी आहे मुंहिंजी आहे। तरीक़ो आहे तुंहिंजो, पाड़े मां कमु कर तोखे कमु न कर, इहा कहिड़ी ॻाल्हि आहे बाबा? तूं हाणे न सोण तोखे छा कयां मां? तूं पाण ॾींदी आहीं का शइ मां तोखे ॾियां? मुंहिंजो भाउ थो वठी मूंखे ॾे नथी, छा आहे भला इहो तरीक़ो? भाउ खणी शइ लुकाए लुकाए पाण खाईंदी आहियां, मां तोखे शइ ॾियां? शइ तूं पाण ॾींदी आहीं कुझु मूंखे? छा लाइ जी तोखे मां? तूं आहे ईअं मूंखे न ॾींदी आहीं। मां नी घुरांसि कुझु बोला तॾहिं घुरदियांसि ॾींदी न, अहिड़ी आहे पाण भेरी बेहा। कपड़ा जेके वठी चए मुंहिंजा मुंहिंजा मूंखे ॾे न भला पा तूं निराण खे शादी आहे जेको कढां थी फिर सेफ अची रखी छॾ तूं न पा जो मुंहिंजो कपिड़ा। मुंहिंजे भाउ खे भरे भरे तार कयो थी मुंहिंजे तरफ़ां, न सोण अञा मूंखे थी चए। अदी ॻाल्हाए न, छो नथी ॻाल्हाए? ॻाल्हाए न, शकी छो थी थिए? ॻाल्हाए न हाणे ॾिस। न बा तूं कुझु ॾे ई कोन थी, सफ़ा सड़ा सड़ी आहे हेॾी। एॾो माण्हू हूंदो आहे ॿिए पाड़े में कमु कर तोखे कमु न कढ, इहा कहिड़ी ॻाल्हि आहे? तूं पाण आहे छो तोखे मां ॾियां ॾिस नी, पाण ॾींदी आहियां कुझु ॼण मूंखे? हर शइ त कोन कोन ॾींदी आहे। न सोणा मुंहिंजे भाउ अचण ॾींदी आहे मुंहिंजे घर, ॿिया आहियां तूं। ईअं न विड़ो आहे छो थी तूं? छा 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 लाइ करी इहो सॼो तुंहिंजो सॼो मुलाक़ात में थी त छा लाइ छो ईअं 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 विड़ी ॾेखार। छा अहिड़ी न सोणे ॿिया आहियां सफ़ा तूं। हां मुंहिंजे भाउ खे बारे बारे मुंहिंजे तरफ़ां तयारु कयो थी अची। कहिड़ो इहो तरीक़ो आहे तुंहिंजो ॻाल्हाइण जो? हा, कंहिंसां ॻाल्हाईंदी? भाभी आहे तुंहिंजी, मां केरु आहियां तुंहिंजी? न आहे भाभी मुंहिंजी, न आहे मुंहिंजी भाभी। छा जी भाभी आहे? मुंहिंजे भाउ खे बारे बारे तयारु कयो, अचण न ॾींदी आहे मुंहिंजे भाउ खे मुंहिंजे घर। मां कोन जल्दी आहियां, पाण तुंहिंजो भाउ तोरे न ईंदो आहे। न, पाण अहिड़ी दिलि जी आहे, तोरे न ईंदो आहे। छॾे बसि। आ जाओ भाई, मियाँ बीवी आ जाओ। अदी तूं वॾी महिनत कई आहे अॼु अला, पर तूं इनाम नथी खटाई। पर ॾिसूं, मूंखे लॻे थो जहिड़ो तुंहिंजो बि मशहूरु वियो आहे। हाँ भाई, ये देखना असली लड़ाई। हाँ भाई, पांडा केमिकल सफाई और हिफाजत साथ साथ लड़ो, शुरू हो जाओ मियाँ बीवी। तुम क्या इसको चमाड़े ममाड़े कराओगी क्या? थोड़ा ऐसे न मत देखो बेचारा। हाँ अल्लाह, नहीं नहीं, ये अभी थोड़ी तैयारी हो रही थी। हाँ ओके ओके, शुरू। क्या मतलब आंखों आंखों में लड़ोगे क्या? शुरू ही लड़ो। हाँ, तुमने बोला था तुम स्टार्ट करोगे, अब क्यों नहीं बोल रहे हो? बोलो अब तो जबान भी नहीं खुली। वैसे तो घर में बहुत बोलते हो। हंसने की बात बोली है मैंने कोई? ये जोक सुनाया है। अबे तो गुटखा तो बाहर फेंक आ। गुटखा नहीं खाती। बोल भी लो, अब क्या हो रहा है? बोलती बंद। चुप ही नहीं हो रही हो तुम, बोले तो तुम बोल रहे हो नहीं ना? बोलने दोगी? तुम बोल रहे हो नहीं ना, खुद ही चुपचाप यूं बैठे हो। तो तुम चुप ही नहीं हो रही हो, बोले जा रही हो, बोले जा रही हो। मेरी जबान में कुछ भी करूं तुम्हें क्या इससे? जबान की जगह हाथ चला लिया करो, काम कर लिया करो। कुछ तुम्हारे पर हाथ चलाऊं? काम यही है भी है कि बोलो। अब तो चुप बैठी हूं मैं। बैठे नहीं जगह कोई काम कर लो ना। अभी कोई काम ही है ही नहीं। छोड़ कितने आई नहीं आते तो कोई काम होगा क्या? क्या हो गया, हिल रहा है तू पूरा भाई। बेटा सही सही है, ओके सही से बजाओ। अभी इधर तुम्हारा मौका है, बजाओ। हाँ शाबाश। तो बोल लो भाई, अब तो चुप खड़े क्यों हैं? ये स्टाइल दोबारा। हाँ खड़े रहो ऐसे, मैं तो जा रही हूँ। कहाँ जा रही हो बहन तुम? मैं जा रही हूँ, क्या फायदा? कुछ तो बोल। ये कि बोलो तो, ये कोई तरीका है? पांडा का केमिकल का डिनर सेट जा रहा है हाथों से। तो बोले ना बंदा। अभी देखो मैं दोबारा चांस दे रहा हूँ। चलो भाई लड़की दिखाओ, शाबाश। मैं उधर जाके बैठता हूँ। चलो अबे बोल ले, ये लोग केप बोल। मैं सिखाऊं कैसे बोलते हैं? सुबह से तुम्हें किसी काम का बोला हुआ था, तुमने किया? कौन सा काम का बोला हुआ था? मैंने बोला सफाई कर दो, तुमने करी। तो क्या तुमने करी थी? मैंने करी थी पूरे घर की सफाई। बस कर लो, अभी तक पिला हुआ सुबह से। कोई नहीं, तुम थे नहीं किया तुमने। हाँ तुम तो काम पे गए थे, आके पूरा घर साफ मिला, आके इस सहूलियत में आए हो। उसमें बोले थे तैयार हो जा, तैयार हो जा। मुझे बोले 10 घंटे से शीशे के आगे खड़ी हो। सबसे आखिर में तो मैं तैयार हुई थी आने के लिए यहाँ पे। हाँ तो तुम ही टाइम लगाती हो, हमारे को तो 5 मिनट लगते हैं। कोई नहीं, 10 घंटे तुम्हें लगते हैं। फरीद नो, क्या करें? जोरदार तालियां भाई। दोनों हाथों से सलाम है दी। इस पीली टैक्सी को जो तो तूने संभाला हुआ है ना, कमाल है। आजा भाई। हाँ भाई, अब आपने फैसला करना है। पांडा केमिकल जो ही डिनर सेट उन ते भी तो जंहिं झेड़ो सुठो कयो हूंदो। किसने लड़ाई अच्छी की भाई? जिनको लगता है फरीद और फरीद की बेगम ने, जिनको लगता है शो शालाशी, जिनको लगता है इन्होंने लड़ाई अच्छी की, तो पांडा केमिकल सफाई और हिफाजत साथ साथ आप लोगों के साथ जा रहा है भाई। जोरदार तालियां। पांडा केमिकल आपके साथ जाएगा जी, पांडा केमिकल आप दोनों के साथ जाएगा। ओके भाई, तुम चुप हो जाते हो। शकूर, शोभी, चुप हो जाते हो तुम। ओके जी, त हिन खां पोइ अची वियो डिनर सेट, खाओ ऐं खटियो। नेल्सन पेंट्स रंग ज़िंदगी का, नेल्सन पेंट जो ख़ूबसूरत डिनर सेट उन जोड़ीअ सां वेंदो जेको अॼु असांखे केक सही तरीक़े सां खाई ॾेखारींदो। केक ठीक है, पर उस केक से पहले मैं खा के आता हूँ थोड़ा सा केक। ब्रेक जो टाइम थियो आहे, हीअं वञा थो हीअं अचां थो। प्रोग्राम जो नालो आहे दमादम सिंध। बरसात इनामन जी थिए थी जित खिणनि लिफाफा बंद। दमादम सिंध, दमादम। क्या करें क्या करें। अच्छा भाई केर थो अचे खाओ खट्टो ते पांडा केमिकल, क्योंकि ज़िंदगी बहुत आसान करनी है, क्योंकि कुछ खाना है और हमने नेल्सन पेंट रंग ज़िंदगी का डिनर सेट लेके जाना है। डिनर सेट खणी है, शाबाश। अचो भाई खाइण वारा केर आहिनि? केर केर है जो? अचो अचो अचो। और कौन सी जोड़ी है खाने वाली भाई? जोड़ी खपे, जोड़ी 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 जोड़ी। आ जाओ, कौन आएगा साथ? हाँ फैन है तुम्हारा? भेण किथे आ? अदी हलिया हलिया हलिया। तूं कोन ठही हिन सां? अच्छा ॿियो केरु आहे भाई? और कौन है भाई जो केक खा के दिखाएगा? हलिया कैसा कर ईंदी है? किस किसके साथ आओगी? ये तव्हां हिकिड़ी तुंहिंजी इहा छा थिए? सुञाणी थी कोन न? माइट आहियूं परे परे आहे न, सलाम दुआ घटि आहे। हलिया मां हलिया, कंहिंसां गॾु खाईंदी? केक केरु खाईंदो? तूं शो छा लाइ तूं सभु कुझु ज़िंदगी ख़राबु कयो आहे? छा लाइ हर ॻाल्हि में तोखे अचिणो आहे? छा कजे छा कजे? केक केरु खाईंदो? अम्मा अम्मा वीचारी कोन खाई सघंदी, हर भरो अम्मा जे आसरे न रहिजो। हलिया आदि हलिया हलिया ओ मासे हलिया। केरु थो अचे? चलो गुडा गुडा, अचो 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 अदी अचो। आओ आओ, परे हटाओ एलईडी शेलईडी हटाओ सामने से। हाँ भाई नेल्सन पेंट रंग जिंदगी का नेल्सन पेंट्स तैयारी है। पता है कैसा है गेम? तव्हांखे ख़बर है गेम कीअं कीअं? ही हिनखे खाइणो आहे पर ॿई हथु पोयां करे ऐं केक में मुंहुं लॻाए खाइणो आहे। के मुंहुं ख़राबु भले थी वञे पर केक खाइणो आहे, ठीक है ना? भले केक ख़राबु, तव्हांखे ख़बर है? तव्हां त तैयारी सां। ये पहली वो खातून है, जब मैंने शो शुरू किया तो मैंने कहा कौन सा केक वाली खाऊं? मानी मानी न खाधी जा मंझंदि आसरो न त मिठो केक खाइणो आहे हिते। ओके जी, नेल्सन पेंट रंग ज़िंदगी का हिकिड़े मिंट जो टाइम ॾींदुमि तव्हांखे। तव्हांखे टिशू खणणा आहिनि, तव्हांखे पंहिंजे पार्टनर जा फेस खे साफ़ करिणो आहे, मुंहुं खे साफ़ करिणो आहे। हीउ तव्हांखे टिशू खणणो आहे, तव्हांखे बि कम सां लॻायूं था, ईअं वेही ॾिसणो न आहे, पर आहे पेट में सूर पइजी वेंदो जल्दी, ठीक है? मुंहुं साफ़ करिणो आहे ऐं हिन में केक अंदरि घणो न विझो, ठीक है जी? खाइणो आहे केक अदी तरीक़े सां। ओके त पोइ 3 2 1 एंड गो। हथ पोइ ते, शाबाश। तालियां मेरे साथ, शाबाश। तबाह करे छॾियईं केक खे। 9 8 7 6 5 4 3 2 तबाह करे छॾियईं अदी। वाकई ॿ टे ॾींहनि खां कुझु कोन खाधो छा? हा सफ़ा ईअं माना हाणे कंहिं खाइणो आहे तव्हांखे अलाह, पर छा फ़ाइदो एॾी महिनत कंदे सॼो खाली थी वियो। केक मज़े जो लॻे थो, हा खाइण वारो लॻे थो। खाइजे केक, केक अच्छा है। केक कीअं आहे? सुठो आहे? हा छुरी त खणी आहे, चमचो ऐं छुरी खणी, चमचो खणी आहे। केक कीअं हो? मज़े जो हुयो। चलो भाई त हीअ अदी असांजी विनर आहे। नेल्सन पेंट जो ख़ूबसूरत डिनर सेट तव्हां सां गॾु विधो। ज़ोरदार ताड़ियूं थी वञनि हिन जे लाइ। अदीअ खे ॾियो नेल्सन पेंट जो गिफ्ट खणी आहे, शाबाश। ओके भाई नेल्सन पेंट थी वियो। हाणे खेॾूं था पाण टंग ट्विस्टर था खेॾूं, ठीक आहे जी? निज़वा इंटरनेशनल जा ख़ूबसूरत गिफ्ट पेयर खणी आहे। निज़वा इंटरनेशनल लेके आओ टंग ट्विस्टर का है। ओके भाई टंग ट्विस्टर निज़वा इंटरनेशनल वारनि जे ताउन सां Double bubble gum bubble double. क्या तुम मुश्किल लिख के आती हो तुम। क्या नाम है तुम्हारा? बीनिश। इतने पुराने अच्छे थे। ओके भाई, केर चई ॿुधाईंदो मूंखे। कड़वा पान कड़वे करेले, कड़वा सालन फीका सालन। कड़वा पान कड़वे करेले, कड़वा पान कड़वे करेले, कड़वा सालन फीका सालन। दो माइक दो, आदि को दो। कड़वा पान कड़वा करेले फीका ची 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 चीचू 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 चीचू। हंस क्यों रही है मेरी बहन? दोबारा एक बार बोले। कड़वा पान कड़वे करेले, कड़वा सालन फीका सालन। कड़वा पान कड़वा करेले फीका सालन, कड़वा सालन। इसको दो, ये इसको यहाँ तुम यही कड़वा पान कड़वा करेले कड़वा सालन फीका सालन। आगे आगे देंगे स्पीड में, स्पीड में 4-5 दफा बोलोगी ना। कड़वा पान कड़वा करेले कड़वा सालन फीका सालन, कड़वा पान कड़वा करेले, कड़वा पान कड़वे करेले कड़वा सालन फीका सालन। ओके। अबे केक नहीं खिलाया तुम लोगों ने यार, चम्मच ने मंगाया था। हाँ केक किथे है? केक कहाँ गया? भूखे हो? अरे भूखा वाला। हाँ भूल गई क्या? आ गया? बाइक वापस कर दिया। चलो तुम दूसरा बताओ मुझे। लग लग कहो तो न लगी, मत लग कहो तो लग जाए। ये क्या तुम लिखती हो? बोलो। कंबर में बग्गा गाबा। बोलो। कंबर में बग्गा गाबा। नानी की नंद ने नंदी नगर में नगरी दिखाई। नानी की नंद ने नंदी नगर में नगरी दिखाई। नानी की नंद ने हाँ, ये माइक क्या मुंह में डालोगी उसको? जख्मी कर दिया है बेचारी बच्ची को। हाँ बेटा, नानी की नंद ने नंदी नगर में नगरी दिखाई। नानी की नंद ने नगरी नगर में कंफ्यूज हो गई हो। नगरी दिखाई। कितना अरसा हो गया बेटा शादी को? 1 वीक। 1 वीक। नई शादी, नई दुल्हन है भाई। चलो क्या बोलोगी तुम? कड़वा पान कड़वे करेले कड़वा सालन फीका सालन। बोलो। कड़वा पान कड़वा करेले कड़वा सालन फीका सालन। कड़वा नहीं है, कड़वे करेले। कड़वे करेले। हाँ शायरी सुनाओ भला, कोई शायरी आती है? हाँ छोटी सी उम्र में मेरी बहन तुमने शादी भी कर ली। हाँ बताओ, क्या मुझे कोई क्या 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 शायरी सुनाओ, सुनाओ। नहीं क्या अंदर से जमीन से निकलेगी शायरी क्या? मेरी कजन सुनाएगी। क्या है कजन? कजन सुनाओ बेटा। ये कजन इतनी सब छोटी छोटी हो तुम लोग। आपके लिए शेर सुनाना है। क्या बात है बेटा, आप सुनाओ। तेरे बगैर मेरे दिल में सन्नाटा, तेरे बगैर मेरे दिल में सन्नाटा, तू चाहे तू ही मेरा पराठा। ये बच्चे को तो बिठाओ आगे वाले को, फ्रेम खराब कर दिया हमारा। हाँ हाँ अब बोलो बेटा। तेरे बगैर मेरे दिल में सन्नाटा, तेरे बगैर मेरे दिल में सन्नाटा, तू चाहे तू ही मेरा पराठा। तू चाहे मैं पर पराठा। बीनिश को देख के कह रही है। चलो शाबाश भाई। निज़वा इंटरनेशनल जो खूबसूरत तू वरी हिकिड़ो चमचो खणी आई, वॾा भुखिया हो अला। केक माण्हू खणी ईंदो आहे, माण्हू खाए हुन मां एक चमच लेके आए। बेटा गिफ्ट दो। निज़वा इंटरनेशनल खूबसूरत गिफ्ट तव्हां सां ईंदो। हाँ भाई किधर है बच्ची? आ गई। निज़वा का इतना बड़ा गिफ्ट लेके जा रही हो। ओके भाई ॿियो केरु? तू क्या सुनाओगी बेटा? छा छा हथ छो मथे कयो अथई? ईद आया, सबर करो यार। इस हाजी साहब को दो। हाँ कौन से लेके आई हो तुम आज? I love you to. क्या बोल रहे हो? माइक तो खोल, माइक खोल। उन्हें माइक खोल चाचे हो। हेलो। हाँ शेर सुनाऊंगा सर मैं आपको। शेर तो सुनाओ लेकिन इनाम मिलेगा टैंक ट्विस्टर पे। ऐ कलम झुक जा अदब का मुकाम आया है। हाँ। तेरी नोक के तले मेरी महबूबा का नाम आया है। देख रही हो समी के काम। क्या नाम है? आकिफ। आकिफ। अदी अभी भी ख्याल आ रहे हैं इसको। शादी भी हो गई फिर भी ख्याल आ रहे हैं? लव मैरिज हुई है ना सर। तो ख्याल अभी किसके साथ तो है? बस मोहब्बत तो साथ ही रहेगी ना। मोहब्बत हूं दिया है। चले जी, बहुत ही अच्छा खूबसूरत निज़वा इंटरनेशनल जो खूबसूरत गिफ्ट। लेकिन आप तुम मुझे बोल के दिखाओ, कंबर में बग्गा गाबा। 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 हाँ जोर से बोलो। कंबर में बग्गा गाबा। हाँ हाँ। कंबर में बग्गा गाबा। कंबर में गब्बा गाबा। बग्गा गाबा। ओके भाई, छा कजे छा कजे छा। कोई गेम है क्या? और कौन कहाँ है, किधर है? हाँ भाई, कौन सी गेम है बागी? डाइस गेम है, ले आओ। मरहबा गुलबहार मुझे दो। क्या बात है जी, मरहबा। मरहबा वारे जे तावन सा खूबसूरत गिफ्ट। मरहबा गुलबहार। छा कजे छा कजे। डाइस गेम मरहबा गुलबहार वारे तावन सा। कौन है? हलिया आंटी, हलिया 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 आंटी। अॼु आंटियूं घुरायूं था। सीनियर सिटीजन्स अचो, तव्हां अचो। सीनियर सिटीजन्स आंटीज आ जाओ। चार हमारी आंटीज आ चुकी हैं। आंटीज अभी भी घर में नहीं बैठती, इनामों के लिए आ जाती हैं हमारे शो में, जल्दी जल्दी आ जाती हैं। हाँ भाई, क्या हाल है आपके? खुश हैं? ठीक ठाक हैं? अल्लाह खुश रखे। और ये आंटियां बच्ची हैं अभी ना, गेम खेल रही हैं। हाँ, और हमेशा ये बच्चे ही रहें हमारी ये दुआएं। और कभी भी इंसान बुढ़ा नहीं होता है, और इनमें से कोई बुढ़ा नहीं है। आप जो देख रही हो ना, ये ऐसा कुछ भी नहीं है। हाँ, ये मेरी जी जो है, ये तो वो है ना, ब्लू कलर का है। हाँ, आपका कलर जो है ब्लू कलर। पीछे जाओ, पीछे जाओ, शाबाश। ओके भाई, ही डाइस आहे, मथे उछलाईंदासीं, जंहिंजो जेको कलर ईंदो उहो हिकिड़ो स्टेप अॻियां वधाईंदो। ठीक है, समझ में आ गई बात? हाँ जी, म्यूजिक वाइट। आ जाओ ना, क्या हो गया चाचा? हाँ, रेड। तालियां बजाओ, जलो नहीं। ब्लू बी। हाँ बी है, पर आओ पर उन जो हर वर जी वाह जो की आओ यार, क्या जो शाबाश। वाइट, अब तू फेंक ले चाचा सलीम। नहीं रेड नहीं, इधर वैसे वैसे घुमाओ ना, मुझे तो ऐसे करके ऐसे घुमाते ना तुम। चलो शाबाश, रेड। हाँ भाई, मरहबा गुलबहार। मरहबा वारनि जे ताबुन सां ब्लू कलर अची वियो। मरहबा वाइट, शाबाश वाइट वाइट। येलो कहीं ना, ब्लू। वाइट वाइट ब्लू। क्या खा के आई हो मेरी अम्मा घर से? वाइट, ऊपर फेंको। ग्रीन, मुबारक खातो तो खुद रही। हल भाई, मुबारक दी ब्लू आ रही तो के उसको हाथ वहां का लगा, जीत गई भाई। आप तो हरू भरू आई, फायदा ही नहीं हुआ आपका आने का, उधर से ही वापस जा रही है। चले जी, thank you very much. मरहबा भाई, खूबसूरत गिफ्ट अती साहब दो। विनर आप है भाई, ठीक हो गया, हो गया। हाँ ओके, मरहबा भाई, खूबसूरत गिफ्ट GFS या गिफ्ट तव्हां सां गॾु वेंदा। ओके, वो कैसे था चंदू की चाची को? तुम लोग टंग ट्विस्टर बताओ, कौन सा कौन सा? खड़क सिंह के खड़कने से खड़कती हैं खिड़कियां, खिड़कियों के खड़कने से खड़कता है खड़क सिंह। लेकिन तुम्हें याद है तो मैं नहीं कराऊंगा। खड़क सिंह के खड़कने से खड़कती हैं खिड़कियां, खिड़कियों के खड़कने से खड़कता है खड़क सिंह। चंदू की चाची को, चंदू की चाची ने चंदू के चाचा को चांदी के चमचे से चटनी चढ़ाई। हाय दो भाई माइक दो इस मेरी बहन को, कुछ जीती नहीं अभी तक। हाँ याकूब बाभड़। खड़क सिंह के खड़कने से खड़कती हैं खिड़कियां, खिड़कियों के खड़कने से खड़कता है खड़क सिंह। सिंह के खड़कने से खड़कती हैं खिड़कियां, खिड़कियों के खड़कने से खड़कता है खड़क सिंह। खड़क सिंह के खड़कने से खड़कती हैं खिड़कियां, खिड़कियों के खड़कने से खड़कता है खड़क सिंह। खड़क सिंह के खड़कने से खड़कती हैं खिड़कियां, खिड़कियों के खड़कने से खड़कता है खड़क सिंह। खड़क सिंह के खड़कने से खड़कती हैं खिड़कियां, खिड़कियों। यूनिक सोलर खूबसूरत गिफ्ट तव्हां सां गॾु ईंदो भाई। मरहबा गुलबहार जा गिफ्ट खणी आ, बाक़ी GFS builder जा गिफ्ट खणी आ। क्या लड़ क्यों रही हो, क्यों लड़ रही हो आपस में दोनों? माइक दो दोनों को। क्या बोल रही है ये, क्या बोल रही बेटा, क्या क्या हुआ, क्यों लड़ाई हो रही है? बताओ बताओ, अपने भाई को नहीं बताओगी? बताओ बताओ। कुछ जीता है? क्या जीता है आज? डिनर सेट जीता है, फिर भी तू लड़ रही है इससे। चलो भाई क्या लेके आए बेटा? चॉकलेट लेके आई हो, ज़बरदस्त डेयरी मिल्क चॉकलेट, दमादम सिंध राजा। बस अचे नंढड़ो गिफ्ट ॾेस GFS builder जो ख़ूबसूरत। हाँ भाई छा लिखी आहे तूं? दमादम सिंध राजा शो राजा ॾेस भाई, अचे मज़ो नहीं आ रहा भाई। चलो ओके भाई, तो खड़क कौन सा बोल रहे हैं अभी? एक वो भी है ना मासी वारो कड़ो है, रात को मासी के 12 बजे, वो कौन सा है? वो कौन सा है? 12 बजे रात को घंटी बजाई, ये कौन सा? चली कोहाट उनकी चुटिया मेरे हाथ। खाला चली कोहाट उनकी चुटिया मेरे हाथ। बोलो, खाला चली कोहाट उनकी चुटिया मेरे हाथ। खाला चली कोहाट उनकी चुटिया मेरे हाथ। माइक दो। खाला चली कोहाट उनकी चुटिया मेरे हाथ। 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 सही है, चुटिया ही हाथ में रखना मेरी बहन उसकी। और कौन सा है भाई? बकरे का गोश्त ऊँट की निहारी, खा लो बिरयानी पका लो पानी। बकरे का गोश्त ऊँट की निहारी, खा लो बिरयानी पका लो पानी। वगैरह उसको दो जमील, जमील मिसेस जमील को दो। बकरे का गोश्त ऊँट की निहारी, खा लो बिरयानी पका लो पानी। बकरे का गोश्त ऊँट की निहारी, खा लो बिरयानी पका लो पानी। और बकरे का गोश्त ऊँट की निहारी, खा लो बिरयानी पका लो पानी। बकरे का गोश्त ऊँट की निहारी, खा लो बिरयानी पका लो पानी। पका लो पानी भाई, पका लो पानी। यार मेरा मोस्ट फेवरेट हो कौन सा? 12 बजे रात को किसने घंटी बजाई थी? कौन सी मासी थी, कौन सी है? हाँ अब याद आ गया। एक भोली भाली बाजी ने, बाजी ने तू विसरी गई भाई। एक भोली भाली बाजी ने रात को 12 बजे घंटी बजाई और भूरी भाभी के बच्चे के साथ भुजिया बनाई। इतने इनाम क्या करोगी बेटा, सबर करो। हाँ, एक भोली भाली बाजी ने रात को 12 बजे घंटी बजाई और भूरी भाभी के बच्चे के साथ भुजिया बनाई। बोलो। भोली भाभी घंटी बजाई थी भाभी ने। हाँ, एक बच्चे के रात को 12 बजे। हाँ, घंटी बजाई। हाँ। अब सुनो मेरी, ठीक है। एक भोली भाली बाजी ने रात को 12 बजे घंटी बजाई और भूरी भाभी के बच्चे के साथ भजिया बनाई। एक भोली भाभी हाँ, हाँ, घंटी बजाई। हाँ, रात को 12 बजे को घंटी बजाई। हाँ, भोली भाभी ने। हाँ, बच्चों पोछा थियो, घंटी त वॼाई पोछा थियो। हाँ? एक भोली भाली बाजी ने रात को एक भोली भाली बाजी ने रात को 12 बजे घंटी बजाई और भूरी भज्जी के बच्ची के साथ मुझे भी सारी नहीं, मुझे ही बुला दिया इसने। ओ अंती बी बी बी। एक भोली भाली बाजी ने रात को 12 बजे घंटी बजाई। भोली भाभी ने रात को 12 बजे को घंटी बजाई थी। फिर क्या हुआ था? उसके बाद क्या हुआ? उसके साथ भूरी भाभी के बच्चे के साथ भुजिया बनाई थी। हाँ बनाई तो थी, खाई किसने? खाई किसने? आंटी को गिफ्ट दे दो भाई। Thank you very much. Programme जो वक्त पंहिंजी पुॼाण ते पहुंची चुको है। I hope तो आपको मज़ा आया होगा सबको। अगर मज़ा आया है तो तालियां बजा के बताएं। सो इंशाल्लाह फिर होती है आपसे मुलाकात अगले हफ्ते सैटरडे को। अपना बहुत सारा ख्याल रखिजे, पंहिंजो खोड़ सारो ख्याल रखिजो। लव you all. ऐं जिन जिन खे असांजे प्रोग्राम में अचिणो आहे उहो हींअर ई हेठि जेको नंबर हली रहियो आहे उन नंबर ते रजिस्ट्रेशन करायो ऐं वञी पंहिंजी रजिस्ट्रेशन कराए असांजे प्रोग्राम दमादम सिंध में अचो। हे GFS builders जो गिफ्ट नंढड़े खे ॾियो। अचो शाबाश पुट, ही वठि हिकु, ही ॿ, ही टे। ओके जी, त भाई पंहिंजो खोड़ सारो ख्याल रखिजो। लव you all. इंशाल्लाह वरी थिए थी मुलाकात दमादम सिंध। सब्सक्राइब कयो असांजो official YouTube channel Sindh TV HD ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।